जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी संदेश म आप मन के स्वागत हे। मध्य प्रदेश के सीहोर जिला म स्थित कुबेश्वर धाम म पंडित प्रदीप मिश्रा शिव कथा वाचन के साथ म अभिमंत्रित रुद्राक्ष भी बांटत रहिस। बेकाबू भीड़ ल देखत गुरुवार के करीब 12:30 बजे रुद्राक्ष वितरण ल रोक दे गे हावे। आज यानी कि शुक्रवार के रुद्राक्ष वितरण के दूसरइया दिन भी येला बंद ही रख दे गे हावे। गुरुवार के कुबेश्वर धाम म भीड़ अनियंत्रित हो गे रहिस, जेकर कारण भगदड़ जइसे हालात बन गे रहिस। वहीं 3 साल के बच्चा समेत दो महिला के मौत हो गे। रुद्राक्ष महोत्सव के पहली ही दिन यह व्यवस्था हकीकत सामने आ गे। देश भर ले आए लोग मन बिना दर्शन रुद्राक्ष लिए बिना ही मायूस होके लौटिन, त उंकर मन म गुस्सा रहिस। अपन आंख के सामने में लोग मन ल भगदड़ म मरत देखत यहाँ के सरकारी सिस्टम अउ पंडित प्रदीप मिश्रा ल कोसत रहिन। उंकर मन के कहना रहिस कि सरकार अउ कलेक्टर, एसपी ह आखिर म अतना लोग मन ल जुटे के अनुमति कइसे दे दिस? अनुमति दे ले पहिली व्यवस्था काबर नइ बनिस? त संगवारी हो, एमे आप मन के का कहना हे, आप मन के का राय हे, हमन ला कमेंट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।